कहाणी 12 क्लार्क जी पहिरीं तारीख़। टियों ॾींहुं 30 तारीख़। जॾहिं संदसि सभ खां नंढे नींगर खेटू कयो, परचाईंदे रिझाईंदे चयाईं, परींहं पहिरीं तारीख़ आहे न, पघार मिलंदी त पोइ तोखे रांदीको वठी ॾींदुसि, सुठो सुठो रांदीको, पान पान कंदो आहे। इन्हीअ ते संदसि विचीअ छोकिरीअ रड़ कई, बाबा मूंखे गुॾी वठी ॾिजांइ, जंहिंखे पड़ो पयल आहे। हा पुट, तोखे पड़े वारी गुॾी वठी ॾिबी, बसि। उन्हीअ खां वॾी छोकिरी, जेका मिडिल जे 8हीं क्लास में पढ़ंदी हुई, हिन महल ताईं चुप बीठी हुई। तंहिं बाबा लफ़्ज़ खे सुर वठाईंदे चयो, बाबा, अॻे महीने बि अव्हां जामेट्री बॉक्स वठी कान ॾिनी। मूंखे मिस केतिरा भेरा क्लास मां कढी छॾियो, चयाईं त जेकॾहिं ईंदड़ महीने न आंदई त पोइ तुंहिंजो नालो कढियो वेंदो। हा बाबा, तुंहिंजी जामेट्री बॉक्स पहिरीं तारीख़ ज़रूरु वठी ईंदुसि, वराणियाईं। कॉलेज जे पहिरें साल में पढ़ंदड़ संदसि छोकिरो, जेको ॿिन्ह ख़ामोश वेठो हो, ओचितो खेसि यूनिफॉर्म जो ख़्यालु आयो। संदसि नालो वठंदे चयाईं, अनु, हिन महीने तुंहिंजो बि यूनिफॉर्म पक ठाराए ॾींदुसि। छाहे, ख़ाकी पेंट ऐं अछी खमीस न? हा बाबा, बसि ॾाढ़ी, तुंहिंजो यूनिफॉर्म हिन महीने तोखे तयारु मिलंदो। पुटरसि ख़ामोश रहियो, नज़रूं झुकाए आङुरियुनि मां ठकाउ कढणु लॻो। जोणसि चयो, हिननि अंग्रेज़ मुअनि जो बि अलाए कहिड़ो उबतो हिसाबु आहे। हिकिड़ा महीना 30 त ॿिया 31, तंहिंखां त सवां सिधा सभु महीना 30 करे छॾनि हा। चरी, इहो हिसाबु साल जे ॾींहंनि मूजिबि ठहियलु आहे। खिली ज़ाल खे समुझाईंदे चयाईं, इन्हीअ में अंग्रेज़नि जो कहिड़ो ॾोहो, पर 31 महीने में सुकी पघार वारनि जो रूह रुले थो वञे। जोणसि चयो, ऐं हा, खेसि यादि आयो, विहाणनि जे छहुनि जो बि कपिड़ो वठिणो आहे। विहाणनि जी हालति ॾिसीं थो, चादरूं बि फाटी वियूं आहिनि। हाल फ़िलहालु इन्हनि खे खणी छॾ वरी ॿिए भेरे, पर छहूं त ज़रूरी आहिनि। बाफ़्ते जा 2-3 वाल करे। चङो, झीणे आवाज़ में वराणियाईं। टियों ॾींहुं, अॼु जी पहिरीं तारीख़ वारो पुर उमेद ऐं आस भरियो सपनो केॾो न सुंदर हो। वेठो आहे ऑफिस में पंहिंजे कुर्सीअ ते, मिलियल कुल पघार महांगाई अलाउंस समेत 330 रुपया पयल खीसे में, ज़हन में पयल फ़िक्र, ॻणतियूं ऐं सोच जूं ॼाटियूं लिखे थो। सीधे वारो राशन समेत 25 रुपया, खीर वारो 62 रुपया, धोबी 15 रुपया, जाइ जी मसवाड़ 50 रुपया। नलके वारे खे हीउ बि हर महीने भेण जो खरियो ई खरियो पियो आहे। ॿारनि जूं फ़ियूं 50 रुपया, दवाउनि जो बिल 50 रुपया, वरतल ओधर 45 रुपया, लाइट जो बिल 13 रुपया, ऐं हा, होदी जो टैक्स बि त ॾियणो आहे 9 रुपया। टोटल 330। जोणसि ते जख था अचनिसि। सीधो घुराईंदी त अॻु पुठि जाचे ई कोन। वरी ओचितो हिकु माक़ूल ख़्यालु अचेसि थो, महांगाई आहे। 75 त अॻूणा रहियल अथसि, बाक़ी 175, जंहिंमें खंडु, गीहु ऐं अटो, घासलेट, लूणु मिर्च, साबुण ऐं अलाए छा जो छा, को घणा कोन आहिनि। पघार 330 रुपया ऐं ॾियणा आहिनि 345 रुपया। मथो चकराइजी वञेसि थो, भवाटी कमज़ोरी महसूसु करे थो ऐं नर्वस थियसि। सोचणु, हिसाबु करणु छॾे हिकु डिघो साहु खणी कुर्सीअ ते टेक ॾेई सिगरेट कढे थो ऐं कश हणी वरी सोचणु शुरू करे थो। सीधे वारे खे हिन भेरे रुॻो 100 रुपया ॾियांसि, बाक़ी रखायांसि। खीर वारे खे अधु ॾियां, खीर पीअणु छॾे ॾियणु घुरिजे। अजायो, ॿियनि खे बि अधु अधु ॾियां, बाक़ी मसवाड़ ईंदड़ महीने करे गॾु ॾियां ऐं वरतल कर्ज़ बि गोल। सीधे वारो हणंदो त जॻी, पर ख़ैर 100 रुपया। खीर वारो 30 रुपया, नलके वारे खे 10 रुपया, बिजली 13 रुपया, होदी टैक्स 9 रुपया, दवाउनि जो बिल न ॾियां 20 थो ॾियांसि, 20, फ़ियूं वग़ैरह 50, टोटल 232 रुपया। हाणे 330 रुपया, 232 रुपया वञनि, बाक़ी 98 रुपया। तिन में सॼे महीने जो ख़र्च, यूनिफॉर्म, उन्हीअ जी सुभाणे भाॼियूं बुतियूं, मथियों ख़र्च, भाॼियूं वग़ैरह। जेकॾहिं रोज़ानो 2 रुपयनि जी भाॼी अचे त महीने में 60 रुपया। सिगरेट, माचिस, चांहि वग़ैरह
15 रुपया। फैमिली प्लानिंग जूं गोरियूं, ऑपरेशन कराए छॾिया, पैसा बि मिलंदा ऐं हिन मुसीबत खां बि 3 रुपया। अनूअ जो यूनिफॉर्म कपिड़ो ऐं सुबाणी 50 रुपया। जामेट्री बॉक्स 5 रुपया। रोज़मर्रा जो मथियो ख़र्च 15 रुपया। हिते ई 148 थी विया। कुझु न सम्झ में ईंदड़, ज़हन ॻोरो, ॼण त मणियनि ॿार अंदरि घुतियल। छऊं ॿारनि जा रांदीका, संदसि जोणस जी चंपल बि बिना बेकार थी वई आहे, नथी कुछे साबरीन आहे। ओचितो हिन महीने शमशाद जी शादी बि आहे, भाणे जी आहे। मूं ते हक़ अथसि, घटि में घटि जोड़ो त लहिणे, न्याणी आहे। 50 में थी वेंदो। तंहिंखां सवाइ हिन मौक़े ते कुझु न कुझु ॾियणो बि पवंदो। कर्ज़ कंहिंखां? ख़ुदा बख़्श जा अघ ई आहिनि। हिन महीने बि जॾहिं हुनखे नथो ॾियां त पोइ घुरण जो सवाल ई पैदा नथो थिए। अघ बि बेइज़ती कई अथई, सतार खां घुरी ॾिसां, न त पोइ। ओचितो कंहिं ॿुसाटियल, घुटियल ऐं ऊंदाहे खॾ में किरियल, घेरियल ऐं फाथल हुजण जो शदीद अहसासु थिएसि थो। हीअ बि का ज़िंदगी आहे? सॼो ॾींहुं डॻे वांगुरु वह, तॾहिं बि हीअ हालत। बेख़यालीअ में संदसि खाॿो हथु मथे ते घुमी थो वञे, जंहिं तां वार खुसी वञी नाले मात्र बचा आहिनि। कमज़ोरी महसूसु करे थो, ॼण समूरो रतु कंहिं चूसे वरितो हुजेसि या डिघीअ बीमारीअ मां उथियो हुजे। गुज़री वेंदो जीअं हिन वक़्तु गुज़रियो आहे, हीअ त मुक़दर में लिखियल आहे। सभु पना फाड़े रदीअ जी टोकरीअ में फिटा करे थो, ॿई ॿाहूं मथे करे आरस भञे थो। पूरे बदन मां ठकाव निकिरन्स था। हलूं? आवाज़ ॿुधे थो। टाइम थी वियो? झुके लहजे में संदसि आवाज़ उथी ॿाहिरि निकिरे थो। छऊं ॿारनि जा रांदीका, कर्ज़ ॾींदड़ जो कीनो, मनहूस मुंहुं, ॻणतियूं हिकु भेरो वरी संदसि वजूद खे मखियुनि वांगुरु विकोड़े वञनि थियूं।